तो संगवारी हो, आप मन के बहुत ज़्यादा डिमांड रहिस हे कि 1000 तक के साड़ी लाओ दीदी, लाओ दीदी करके। तो फाइनली चलो संगवारी हो, 1000 तक के मैं साड़ी लाए हवं। तो देख सकत हो, ये पहला साड़ी जेन ह सॉफ्ट होने वाला है, बहुत ज़्यादा सॉफ्ट है एकर कपड़ा ह। अउ एकर जेन स्टोन लगे हुए ना संगवारी हो, तेन ह लॉक वाला हरे, अंदर से लॉक होए हवय, जेन बड़े-बड़े बूंदी-बूंदी वाला स्टोन दिखत ना, तेन ह देख सकत हो ये दे। अउ एमा छोटे-छोटे स्टोन के काम भी होए हे, जेन ह बहुत सुंदर दिखत हेवय। तो चलो आप मन ला एक ठो साड़ी ला खोल के दिखावत हव, ताकि पता चलही आप मन ला कि एकर पूरा साड़ी में कइसना कइसना डिजाइन अउ कतना धुर ले डिजाइन बने हुए हेवय। तो ये देख सकत हो संगवारी हो, नीला कलर के ला खोल के दिखावत हव। तो ये कितना सुंदर दिखत हेवय साड़ी ह। अउ एकर पूरा पल्लू में आने वाला हेवय ये डिजाइन ह स्टोन के साथ में, आप मन देख सकत हो। अउ शाइनिंग मारथे संगवारी हो, साड़ी ह एकदम हैवी लुक आने वाला हेवय पहिने के बाद। तो देख सकत हो। अउ एती जेंती प्लेट बनथे ना, वो साइड हाफ हाफ आने वाला हेवय। तो आप मन ह देख सकत हो कितना ज़्यादा सुंदर दिखत हे। आप मन ला अगर भरोसा नहीं होही संगवारी हो, तो आप मन ह दिए हुए नंबर में व्हाट्सअप कॉल कर सकत हो, मोर से बात कर सकत हो, फिर ऑर्डर कर सकत हो आप मन ह। कैश ऑन डिलीवरी बंद हो चुके हेवय संगवारी हो, तो सिर्फ ऑनलाइन पेमेंट ही एक्सेप्ट करे जाही। अब आथन सेकंड साड़ी के ऊपर। तो ये हरे संगवारी हो, जेन बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में चलत हे। एकर आप मन हर रेंज में साड़ी देख चुके हो अभी। तो ये थोड़ा अच्छा क्वालिटी में है संगवारी हो। ये ह आने वाला है सीमर कपड़ा में, सीमर कपड़ा में आने वाला है, लेकिन एकर जेन साड़ी है ना, ओमा ना चमक नहीं है, मतलब कि जैसे सीमर कपड़ा में चमक रहिथे, उस टाइप के नहीं है, ये प्लेन हेवय अउ हल्का से शाइन करने वाला है संगवारी हो, जैसे एकदम धूप छाया टाइप से लगथे ना, उस टाइप के। बाकी देख सकत हो कितना ज़्यादा सुंदर लगत हे। काला कलर ला खोल के दिखावत हव एकर, अउ एमा पांच कलर आने वाला हेवय, आप मन देख सकत हो कलर ला, अउ बहुत ज़्यादा सुंदर हेवय, देख सकत हो आप मन ह। अउ साइड साइड में डिजाइन बने हुए हैं, देख सकत हो, अउ ओमा स्टोन के काम होए हेवय संगवारी हो, कट पट्टी में डिजाइन बने हुए हेवय, जेन ह बहुत सुंदर लुक देने वाला है। सब साड़ी 1000 तक के हरे संगवारी हो, 1000 से ऊपर नो है। तो आप मन दिए हुए नंबर में जल्दी जल्दी जाके बुक कर सकत हो। आप मन के जेन चॉइस है तेन ह दूसरा करा चल दिही, अगर लेट कर दू तो आप मन ह। तो देख सकत हो। अउ संगवारी हो, बहुत जगह ऑर्डर पहुंच चुके हेवय, तो ओकर लिए धन्यवाद देवत हव कि ओमन ह भरोसा करके ऑर्डर करिस तेकर लिए। ये हरे एकर ब्लाउज। अउ संगवारी हो, आप मन जब ऑर्डर करहू ना, तो मैं ह ना आप मन ला एकर ओरिजिनल फोटो खींच के भेजहूँ, ओकर बाद ही आप मन ह ऑर्डर करहू। अउ देख सकत हो, ये तीसरा साड़ी हरे, जेन ह थोड़ा हैवी लुक में आने वाला है संगवारी हो। एकर जेन ब्लाउज है ना, तेन ह हैवी हेवय। आगे खोल के दिखाहूँ। एमा जेन कलर है, आप मन ह देख सकत हो, ये कत्था कलर है और ये वाइन कलर है, और जो सामने दिखत वो कलर, और ये हरे मेहंदी कलर, काई कलर। तो चार कलर है एमे। चलो आप मन ला एक ठोक ला खोल के दिखावत हव, ताकि पता चलही आप मन ला कि साड़ी ह खोले के बाद कइसना दिखथे। तो एकर काई रंग ला खोल के दिखावत हव संगवारी हो। ये ना काला दिखत हे भले वीडियो में, लेकिन काई रंग हरे। काबर संगवारी हो, मैं एकर सेती बोलत हव कि सबके मोबाइल अलग-अलग रहिथे ना, तेकर नाम से कई-कई बार 19-20 अलग-अलग कलर पता चलथे मोबाइल में। तेकर नाम से ना, जब ऑर्डर करहू ना, तो मैं खुद फोटो भेजहूँ ओरिजिनल, ओकर बाद आप मन ह बुक करहू। अउ ये देख सकत हो कितना ज़्यादा शाइनिंग करत हे साड़ी ह, अउ सॉफ्ट साड़ी है ये भी है, अउ पूरा हैवी लुक देने वाला है संगवारी हो। सिर्फ 1000 रुपया में मिलने वाला है आप मन ला, अउ का चाहिए। अउ ये ह हैवी ब्लाउज के अंदर आने वाला है। तो चलो देखथन एकर ब्लाउज ला कइसना दिखत हे। देख सकत हो कुछ ऐसे हेबे एकर ब्लाउज ह, बहुत ज़्यादा सुंदर दिखथे। अउ एमा पूरा सीक्वेंस के वर्क होए हे संगवारी हो, देख सकत हो छोटे-छोटे लगे हेबे सीक्वेंस एमा, ये देख सकत हो एकदम हैवी अउ ना रेडीमेड ब्लाउज के लुक आने वाला हेबे। तो जल्दी जल्दी से दिए हुए नंबर में ऑर्डर करो आप मन ह। ओकर बाद एक अउ ट्रेंडिंग साड़ी के ऊपर आथन संगवारी हो, तो ये हरे ट्रेंडिंग साड़ी जेन बहुत ज़्यादा चले हे। ये भी अलग-अलग क्वालिटी में मिले हेबे। मैं खुद पहली बार ले हव तो 2000 में ले रहे हव मैं ह, अउ एकर रेट ह डाउन हो चुके हे, मतलब कि क्वालिटी के साथ सब डाउन हो जाथे। तो ये आप मन ला 500-600 में भी मिल जाही, 1000 में मिल जाही, 1200 में मिल जाही, 1500 में मिल जाही, ऐसे ऐसे रहिथे। तो ये 1000 वाला हरे, अउ ये ह थोड़ा से सिल्क कपड़ा में आने वाला है संगवारी हो, जोन एकदम सॉफ्ट हेबे। अउ आप मन ला खोल के दिखावत हव तो ज़्यादा अच्छा से पता चलही। अउ ये बहुत ज़्यादा खूबसूरत दिखथे साड़ी ह पहिने के बाद। तो देख सकत हव संगवारी हो, एमा कुछ ऐसे काम होए हेबे, पूरा बिंदी बिंदी लगे हे साड़ी भर में। और एकर बॉर्डर में आही कसीदा के डिजाइन फूल वाला। तो देख सकत हो, एकदम मस्त पार्टी वेयर लुक आने वाला है पहने के बाद। ये सॉफ्ट है संगवारी हो साड़ी ह, ईच में कम रेट वाला भी है, लेकिन ओकर कपड़ा बहुत ज़्यादा अलग हेबे। अउ ओमा शाइनिंग नहीं, लेकिन एमे शाइनिंग हेबे। मैं 1000 तक वाला वीडियो बनावत हूँ, तेकर नाम से ये वाला ला डाले हूँ। अउ ये बहुत ज़्यादा खूबसूरत हेबे साड़ी ह। एकर ब्लाउज ला देख सकत हो, एकर पट्टी ला भी देख सकत हो। अउ ओकर बाद नेक्स्ट साड़ी आथे संगवारी हो, ये वाला, जेन ह सॉफ्ट साड़ी होने वाला हेबे हैवी लुक के अंदर में। एमा देख सकत हो, बीच बीच में पूरा ना स्टोन के वर्क होए हेबे। देख सकत हो, कितना ज़्यादा सुंदर हेबे। एमा भी कुछ ही कलर हेबे, आप मन जल्दी जल्दी से बुक कर सकते हो संगवारी हो। अउ ये ह सिंथेटिक कपड़ा में आने वाला है। एकर बीच बीच में अउ थोड़ा से लाइन दिखत ना, वो ना अलग कपड़ा हरे, थोड़ा से क्रश टाइप के कपड़ा हरे। अउ बाकी देख सकत हो, बहुत ज़्यादा खूबसूरत हेबे, दब्बा दब्बा डिज़ाइन। अउ ये ह ऑल टाइम ट्रेंडिंग साड़ी हरे, मतलब ये डिज़ाइन के साड़ी ह हमेशा चलते रहिथे। तो एकर नेक्स्ट वाला ला अउ खोल के दिखावत हव मैं ह आप मन ला, ताकि अच्छा से पता चली कि ये सेकंड डिज़ाइन हरे ओकरे ही। तो देख सकत हो, ये कुछ ऐसे हेबे, ओकर से थोड़ा से अलग है संगवारी हो, बाकी दिखथे वैसने ही टाइप के। तो देख सकत हो, जल्दी से ऑर्डर करो आप मन ह दिए हुए नंबर में। संगवारी हो, प्रेगनेंसी के वजह से मैं ह खुद वीडियो में आके नहीं बना पावत हव, बाकी बाद में ना मैं ह खुद साड़ी मन ला दिखा दिखा के बोलहूँ मैं ह। अभी भैया ना वीडियो भेज देथे, ओकर बाद मैं ह वॉइस रिकॉर्डिंग कर देथव। ये हमरे दुकान के हरे, जेन ह मोर मायके में हेबे मोहरा में, वही दुकान के हरे संगवारी। तो ये हमरेच दुकान हरे, तो आप मन ह बिना डरे ऑर्डर कर सकथव। अउ ये हरे ओकर तीसरा कलर अउ डिज़ाइन बहुत सुंदर लगत हेबे। पीला कलर भी बहुत ही ज़्यादा सुंदर लगत हे संगवारी हो। अब नेक्स्ट कलर देखथन कि एकर कौन से आने वाला हेबे। एकर दूसरा कलर बहुत बेहतरीन हे संगवारी हो, देख सकत हो नीला अउ हरा के कॉम्बिनेशन में, जेन बहुत ही गजब सुंदर दिखने वाला हेबे। 1000 रुपया में अउ का मिलही संगवारी हो, ये बहुत ज़्यादा बेस्ट है। अउ दिवाली में पहनहू तो बहुत ज़्यादा अच्छा लुक आही, रात में अउ एकदम अच्छा लुक आही संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के बस वीडियो इतना ही। जल्दी जल्दी दिए हुए नंबर में ऑर्डर करो अउ ऑर्डर बुक करो अउ जल्दी से दिवाली तक के साड़ी ला घर पाओ, मतलब कि 4-5 दिन के अंदर में साड़ी मन ह मिल जाही। तो चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।